एतजाज अहसन को पीटीआई की जानिब से निगरान वजीर आज़म के तौर पे पेश किया जाएगा। एतजाज अहसन को वजीर आज़म बनाने के मुतल्लिक इमरान और एतजाज की ऑडियो रिकॉर्डिंग भी मौजूद है। ऑडियो रिकॉर्डिंग्स तो एक ही तरफ से आती होती थी। एक खास लाइब्रेरियन थी, ऑडियो रिकॉर्डिंग थी हैं। और एतजाज अहसन का हालिया बयान कि इमरान 1 महीने में इक़्तिदार में वापस आ सकता है, इमरान एतजाज की गठजोड़ की ये दलील है। ये कह रहे हैं, ये आपकी पट्टियां चली हैं आपकी टेलीविजन पे। पीडीएम की हुकूमत के खिलाफ जारी साजिश में एतजाज अहसन ही इमरान खान का निगरान वजीर आज़म है और फिर बहुत सारी इस तरह की हैं। एतजाज अहसन के पार्टी दुश्मन रवैये के खिलाफ फलां तारीख को माल रोड पर मुजाहरा होगा। अब ये जो दोस्त है और गिरोह है, ये हैरत इस बात की है कि ये एक ही सांस में कहते हैं कि एतजाज अहसन पीपल्स पार्टी को छोड़ के जा रहा है, और उसी सांस में कहते हैं कि एतजाज अहसन को पार्टी से निकाल दो। अगर वो वैसे ही छोड़ के जा रहा है तो उसको निकालने की करने की का फायदा क्या है? मैं ये बताना चाहता हूं कि मैं पीपल्स पार्टी में हूं। इमरान मेरा दोस्त है, बिल्कुल है। 50 साल से हम दीवार हमारी सांझी है और उसका ये पीछे घर है, रिहाइश है उसकी। लेकिन पीपल्स पार्टी भी मेरी फैमिली है और मैं इस किस्म के सियासी अंदाज़े गुफ्तगू में यकीन नहीं रखता हूं कि किसी से सियासी इख्तिलाफ हो तो उसको एकदम आप जो बुरा भला कहना चाहें वो कहना शुरू कर दें और राना सनाउल्लाह की ज़बान इस्तेमाल करनी शुरू कर दें। मेरा ताल्लुक पीपल्स पार्टी से भी दीरीना है और पीपल्स पार्टी को मैं खानदान समझता हूँ। जब वकला की तहरीक में चला रहा था तो वकला ये डिमांड किया करते थे बड़े जोर शोर से, और मीटिंग्स में उसमें काफ़ी मुदाखलत हो जाती थी कि जी आप या पीपल्स पार्टी छोड़ दें क्योंकि ये हमें अपोज कर रही है गवर्नमेंट, या आप वकला की क़यादत छोड़ दें। अब मैं कहता था मैं पीपल्स पार्टी की नहीं छोड़ सकता, वकला तहरीक नहीं छोड़ सकता, पर वकला की तहरीक की क़यादत आप कहते हैं तो छोड़ देता हूँ। और जब मैं ये कहता था वो कहते थे नहीं आपके बगैर हम चल नहीं सकते, आपको कोई क़यादत करनी है। तो मैं उस जमाने में भी वकला तहरीक के दौरान भी मेरे ताल्लुकात अपनी पार्टी वालों और पार्टी लोगों के साथ बिल्कुल शाइस्ता थे और मैं समझता हूं कि शाइस्ता रहने चाहिए, नाशाइस्तगी नहीं आनी चाहिए। अब इसमें
جو آپ کے لیے بنیادی خبر ہے اس کی طرف میں ہو گیا ہوں، کیونکہ پٹیاں ابھی بھی چل رہی ہیں. ابھی پٹی ایک چل رہی تھی کہ اعتزاز احسن خان میں بیٹھا ہوا ہے اور وہاں وہ بس شامل ہو رہا ہے پی ٹی آئی میں، اور عمران اور دونوں بیٹھے. اب عمران سرگودے میں ہے، عمران خان سرگودے میں، میں آپ کے سامنے یہاں لاہور میں بیٹھا ہوں اور یہ پروپیگنڈا کر رہے ہیں جو جن کو خبر نہیں کہاں سے خبریں آتی ہیں کہ میں بنی گلا میں جا کے اور پیپلز پارٹی میں پی ٹی آئی میں شامل ہو گئے. میرا کسی اور جماعت میں شمولیت کا کوئی امکان نہیں، بلکہ میرا پیپلز پارٹی کو چھوڑنے کا ہی کوئی امکان نہیں. پیپلز پارٹی کو چھوڑنے کے لیے مجھے پرویز مشرف کی جانب سے پیغام 2 مئی کو ملا، 2 مئی 2007 کو. اب یہ بھی آپ دیکھیں 15 سال پہلے کا اعتزاز احسن، اور یہ پیغام ملا کہ میں ایم این اے تھا اس وقت کہ آپ جو 5 مئی کو آپ نے لاہور ڈرائیو کرنا ہے اور لاہور ایک لانگ مارچ لے کے جانی ہے، اس بس آپ چیز کی گاڑی کو ڈرائیو نہ کریں اور پیپلز پارٹی سے استعفیٰ دے دیں اور شوکت عزیز ادھر استعفیٰ دے دے گا. میں ایم این اے تھا اس وقت اور آپ پرائم منسٹر بنے. میں قطعاً اس کے لیے تیار نہیں تھا، تب نہیں تھا تیار. اور میرے جیسے میں نے کہا پیپلز پارٹی میرا خاندان ہے، میری فیملی ہے. اس میں اختلاف رائے ہماری پارٹی میں ہوتا ہے، یہ ایک ڈیموکریٹک پارٹی ہے. اور اس میں جو ایک اچھی چیز ہے وہ یہ ہے کہ پاکستان کی تمام نیشنل پارٹی جو نیشنل، ورنہ جو ریجنل پارٹیز ہیں، ایم کیو ایم ہے، اے این پی ہے، وہ بھی ان میں بھی یہ صفت ہے، پر تمام نیشنل پارٹیز یعنی 3 مسلم لیگ نواز، پی ٹی آئی اور پیپلز پارٹی میں پیپلز پارٹی واحد وہ جماعت ہے جو مذہب کو